कहीं पचारे कुआड़ को बाबू जाऊच आपण तार उत्तर देवे मुझे जगन्नाथ दर्शन को जाऊँगी तेरे जगन्नाथ दर्शन को आपण जाऊँगी सेठी तो तांकर बड़ भाई बलदेव अच्छा कौन दर्शन करें आपण मानकर उत्तर हम हाँ बलदेव को दर्शन निश्चय करूँ सुभद्रा को भी दर्शन करूँ सुदर्शन को दर्शन करूँ से सबुजाक मिसिकी जगन्नाथ ना सब गोटी गोटी की छाड़िकी जगन्नाथ जगन्नाथ अलग बलदेव अलग सुभद्रा अलग सुदर्शन अलग यही जो भिन्नता भाव आम धर्म भितर रहुची द्वैतवाद अद्वैतवाद साकारवाद निराकारवाद यह द्वारा होउची कौन यह द्वारा आम धर्म भितर विभिन्न फाट देखा जाउची थंतु एथि बलिया आसीची अन्य गुरुंकर शिष्य माने एठिके आसीबेनी कारण आमे तांको गुरु नुहे से जदि बुझी थांते गुरु बोली जो शब्दटी से शब्दटी गोटिए एवं समस्त उद्दिष्ट ताहले से निश्चय आसंती गु कहले मु काली सेठी कहूथली गु कहले गुण जेउठी गुण अच्छी से होउचंती गुरु रु कहले रूप रूपटीए जोठी गुणटीए सेठी निश्चय अच्छी एटी आपण देखंतु तुलसी वृक्षटीए लगी ये तुलसी वृक्षटी को आम पूजा करुचु पानी टिके ढालुचु संज सलिता दौचु तेबे आमको जदि किए पचारे ये गछटा को कहीं पूजा करुचंती आमे जाइथिलु नेपाल ये बहुत जगह को आमे जाइचु तुलसी गछटीए धरिकी जड़े बाबू जाऊँगी ताकू पुणी जंगल भितर निर्वाचन कर तुलसी गछ को लेकिन जाऊँगी आमे तांको पचारुचु ये गछटी कौन सी तुलसु तुलसु बोली एमती गोटे अस्पष्ट भाषा कहले आपण ये गछ को कहीं नौ एत जंगल में एत गछ अच्छी ये गछ को कहीं नौ से तार उत्तर देले सी आमको देखईदेले मूल ठारू अग पर्यंत ये सबू जाक हूँ माने औषध से तो औषध कहले दबई मूल ठारू अग पर्यंत सब हूँ दबई माने औषध आप देखिए ओडिशा बेंगल रे एमिटी गोटे घर नाही जो घर दुआर मुहरे तुलसी गछ न थाए जोठी न थाए बोली आप देखती हुए तो से हिंदू है नथिबे पुणी हिंदू मान घर भितर जो न थाए से अन्य एक गुरुंकर आश्रित होइथिबे से गुरुंकर आदेश थिबो ये तुलसी गछटा कौन पूजा करुच जदि तुलसी गछर महिमाटा को आम ठीक भाव में बुझा तेरे तुलसी को आम पूजा करवा तुलसी मालीटी बेकरे पकईवा तुलसी पत्रटी सबुदिने खाइबा भागवतर से पदटी अच्छी जानी न जानी तो महिमा भजंती जानी तो महिमा जानी न जानी तो महिमा
आपण को रोग है आप डाक्तर पाखे पहुँचले डाक्तर गोटे औषध लिखिदेले आपण से औषध कौन शक्ति अच्छी आपण कौन जानते जेहेतु जड़े डॉक्टर लिखिंट यही टॉनिक खाइब तेणु आपणकर आपण किसी न जानी भी से कौ कौ द्रव्य तैयारी यहाँ को न जानी भी आपण से दवाईटा को औषधटा को खाइबे एवं निश्चय भल है सेमती प्रत्येक कथा गु आउ रु भितरे ये जगत रही जाइए गुरुमय ये जगत अनंत एमिटी कौन सी गोटे द्रव्य नहीं आपण कहे अलिया आवर्जना से भी गोटे द्रव्य आपण से बाटर गला बेलू नाकरे नुगा देकी जाती कि से अलिया आवर्जना भितर सार प्रस्तुत हुए खत प्रस्तुत हुए बिल पका जाए बिल धान फसल भल हुए तेणु गुरुमय ये जगत अनंत शयनम अनंत नामे अंत नाही धरतु जगन्नाथ आज जगन्नाथ ओडिशा बेंगल भीतर विवाद जगन्नाथ मंदिर परिवार किसी असुविधा नहीं किंतु जगन्नाथ मंदिर सारा पृथ्वी रे चीन रे है जापान रे है अमेरिका रे है रूसिया रे है एमती कि मुसलमान देश में गोटे गोटे जगार जगन्नाथ मंदिर है किंतु जगन्नाथ मंदिर केबे विवादमान कथा को आसबनी आमे जानी शुणी गोटे विवाद सृष्टि करुछु तेणु सज्जन चंदनेश्वर कहले आमे बुझू यही जगह को बुझू चंदनेश्वर चंदनेश्वर ना 100 जगह चंदनेश्वर शिव पूजा हे ता बोली कौन ये चंदनेश्वर को आसबुनि ये चंदनेश्वर कौन गौणी हो तेणु आपण देखंतु ज कहले ज्योति शून्यं शून्यं महाशून्यम शून्य मध्ये निरामय निरामय मध्ये ज्योति सज्योति भगवान आपण जगन्नाथ को भावुं कि काठ काठरे मूर्तिटा तैरी कि जगन्नाथ केवल काठरे ना काठरे भी अच्छी काष्ठ पाषाण तरु तृणे बसंती धरतु जगन्नाथ काठरे तैयारी हेले चंदनेश्वर पाषाण तैयारी हेले पत्थर काष्ठ पाषाण तरु कहले अश्वस्थ वृक्ष बट वृक्ष वृक्ष मान मध्य अच्छी गीतार कहते भागवत कहते तृण
ଦୁବରେ ଅଛି, ବରକୋଳି ପତ୍ରରେ ଅଛି, ତୁଳସୀ ଗଛରେ ଅଛି। ତେଣୁ କାଷ୍ଠ ପାଷାଣ ତରୁ ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିଲେ, ସକଳ ଘଟେ ନାରାୟଣ ବସନ୍ତି ସକଳ ଘଟେ ଭଗବାନ ନୃସିଂହ ଆବିର୍ଭାବ ହେଲେ ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କ ଭକ୍ତିରେ। ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ପଚାରିଲା ତ ହରି କୋଉଠି? ପ୍ରହ୍ଲାଦ କହିଲେ ସବୁଠି, ତୁମ ଭିତରେ, ମୋ ଭିତରେ, ସବୁ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କହିଲା ଏଇ ସ୍ତମ୍ଭ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଏ ପଥର ଯୋଉ ଖୁମ୍ବ, ସେ ଖୁମ୍ବ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। ମୂଳଟି ଅଟଇ ବିଶ୍ୱାସ ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କର ହରିଙ୍କ ପ୍ରତି, ଶ୍ରୀ ହରିଙ୍କ ପ୍ରତି ଏତେ ଭକ୍ତି ଥିଲା, ସିଏ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଦେଲା ହଁ ଏ ସ୍ତମ୍ଭ ଭିତରେ ବି ହରି ଅଛନ୍ତି। ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ଯେତେବେଳେ ସେ ସ୍ତମ୍ଭକୁ ମାନେ ଭାଙ୍ଗିଦେଲେ, ତା ଭିତରୁ କିଏ ବାହାରିଲେ? ତା ଭିତରୁ ବାହାରିଲେ ନରସିଂହ ଅବତାର। ସେ ସବୁ ପ୍ରସଙ୍ଗ କେତେବେଳେ ଗୋପାଳ ଆସିଲେ 5 ଦିନ 3 ଦିନ କହିଲେ ହୁଏତ ସେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ପ୍ରସଙ୍ଗ କହିପାରିବେ। ଆମେ ଘଣ୍ଟାଏ 1.5 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ସେ ସମୁଦ୍ର ଭିତରେ ପଶିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତେବେ ଏଠି ଆପଣ ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଚ କହିଲେ ଚନ୍ଦନ ବନ। ଚନ୍ଦନ ବନରେ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ରାଜୁତି କରୁଥିଲା। ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କ ପାଇଁ ସେଇ ଚନ୍ଦନ ବନରେ ନରସିଂହ ଆବିର୍ଭାବ ହେଲେ। ଆଜି ସେଇ ଚନ୍ଦନ ବନର ପାହାଡ଼କୁ କୁହାଯାଉଛି ସୀମାଞ୍ଚଳମ। ଓଡ଼ିଶାର ଶେଷ, ଆନ୍ଧ୍ରର ଆରମ୍ଭର ସ୍ଥାନ ହେଉଛି ସୀମାଞ୍ଚଳମ। ଇଏ ହେଉଛି ଚ। ପୁଣି ଚ କହିଲେ ଆଉ କ'ଣ? ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ବାମନ ଅବତାର ହେଲେ, ତ୍ରିବିକ୍ରମ ଅବତାର, ସେତେବେଳେ ସିଏ ଚ ଅବତାର ହେଇଥିଲେ। ବଳିଦ୍ୱା ରାଜା ବଳିଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲେ, ସାମବେଦ ଉଚ୍ଚାରଣ କଲେ। ବଳି ସେ ବେଦଧ୍ୱନି ଶୁଣିକିରି ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କଲା। ପଚାରିଲା, ହେ ବ୍ରାହ୍ମଣ, ତୁମେ ବେଦଧ୍ୱନି କଲ, କ'ଣ ତୁମେ ଚାହୁଁଛ? ନା ମୁଁ ଯାହା ଚାହୁଁଛି ତୁମେ ଦେଇପାରିବ? ଥିବ ଯଦି ଦେବି। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଯୋଉ ଜିନିଷ ତମ ପାଖରେ ନାହିଁ, ମୁଁ କାହିଁ ସେମିତିଆ ଜିନିଷ ତମକୁ ମାଗିବି? ନା ତାହେଲେ ମାଗ। ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି, ଭଗବାନ ବାମନ କହୁଛନ୍ତି, ମୁଁ 3ଟି ପାଦ ଭୂମି ମାଗୁଛି। ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ହସିଲା। ଆପଣ ଏଡ଼େ ବଡ଼ ବେଦବିତ୍ ବ୍ରାହ୍ମଣ, 3ଟି ପାଦ ଭୂମି, ଏ ଅଧଗୁଣ୍ଠେ ବି ହବନି, ଆପଣ 3ଟି ପାଦ ଭୂମି ମୋତେ ମାଗୁଛନ୍ତି?
तापरे हिरण्यकश्यप कहला तू 3 पाद मागुचंदी आपण को तो 2टी पाद पुणी आउ गोटे पाद कौटी अच्छी नाभि भीतर ए नाभि नाभि चक्र आउ गोटे पाद बाहरला तो देख मोर 3टी पाद सेतबेलू राधा बड़ी इतस्तत हेले अरे अरे ये तो साधारण मनीष नुहे रे ये कौन नाही मुंडार गोटे पाद बाहर कलानी कहले बड़ी ये गोटे पाद हूँ स्वर्ग ये स्वर्ग को मु दखल कली द्वितीय पाद हूँ मर्त्य मु मर्त्य को दखल कली तृतीय पादटी हूँ पाताल मु पाताल को दखल कली ये 3 पाद छाड़िक सूर्य जाऊ जा ना प्रभु ये 3 पाद पर कौन आउ कौटी स्थान किसी अच्छी मु कौटी रही बेक देखला मुंड नुआईदेला गोटे पाद सही बड़ी मस्तक प्रभु देले पाताल को चापी देले तेणु सज्जनार तत्वटी कौन बुझा चेष्टा करिवे जार स्वर्ग वांछा नहीं नरके पड़िबा काई जे जीवन रे चाहे केवल मु आनंद को भोग स्वर्ग कह भूर भुव स्व भू 1 पाद भुव 2 पाद स्व 3 पाद आप निजको आग देखु भू कहले मस्तकरू कंठ पर्यंत कंठरू कटी पर्यंत कटीरू पाद पर्यंत भू भुव स्व ये 3 पाद को जी समर्पण कर पारिछि गुरुंक पादरे प्रभुंक पादरे तार जीवनटा धन्य हो जाइछि भागवत कहउछन्ति मोते समर्पी सुतमित से नुहे जितेबाला बड़ी को पाताल रे भगवान बामन 3टी चरण रे ताकू चापी देले पाताल को नहीं गले बड़ीर गोटे भौणी थिला ता ना हूँ होलिका सी जितेबाला यदि कृष्ण फटोटी अच्छी कथा न कहले हेनी सी जितेबाला कृष्णंकर यही स्वरूपटा को देखी देती बामन स्वरूपटा को कृष्ण तो बामन रूप आसी बामन रूपटा जिते देखी देती बामन केत ठाकुर हुंती टिके कहीदेले हम भागवतर गोपलीला हूँ बामन लीला भागवतर गोपलीला जगन्नाथ जितेबाला रथ उपरे बसती सी होउचंती बामन रथेतु वामन दृष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते आउ वामन किए वायु पवन आ मन को जे एकत्र करी जोग ध्यान करती से माने होउचंती वामन आउ वामन किए जो लोक पाखे अर्थ अच्छी प्रतिष्ठा अच्छी पदवी अच्छी किंतु से निजको
ବାମନ ବୋଲି ଭାବୁଛି, ସେ ନିଜକୁ ଭାବୁଛି ମୁଁ ଜଣେ ସାଧାରଣ ଲୋକ, ସିଏ ହେଉଛନ୍ତି ବାମନ। ଯେଉଁ ମନରେ ଗର୍ବ ଅଛି, ଅହଙ୍କାର ଅଛି, ଦାମ୍ଭିକତା ଅଛି, ଦମ୍ଭୋ ଦର୍ପ ବିମାନଶ୍ଚ କ୍ରୋଧ ପାରୁଷ୍ୟମେବ ଅଜ୍ଞାନଂ କୃତାବିଜାତସ୍ୟ ପାର୍ଥ ସମ୍ପଦମାସୁରେ, ସେଠି ଭଗବାନ ନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସଜ୍ଜନ ଏଠି ଚ କଥା ହେଲା ଚରଣ। ଇଏ ହୋଲିକା ଏ ରୂପକୁ ଦେଖିକିରି କହିଲା, ଆରେ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ରୂପଟା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଭାଇ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ ଚପା ହେଲେ, ସେତେବେଳେ ଇଟା ରାଗିଲା ଆଉ ରାଗିକିରି କହିଲା, ଆଚ୍ଛା ତୁ ମୋ ଭାଇକୁ ମାରିଛୁ ନାହିଁ, ମୁଁ ଯଦି ପରଜନ୍ମରେ ଜନ୍ମ ହେବି ତତେ ବି ଏମିତି ତଣ୍ଟି ଚିପିକିରି ମାରିବି। ବାମନ ହସି ହସି କହିଲେ, ତଥାସ୍ତୁ। ସତ୍ୟ ଗଲା, ତ୍ରେତୟା ଗଲା, ଦ୍ୱାପର ଗଲା। ସତ୍ୟ ଗୋଟିଏ ଚରଣ, ତ୍ରେତୟା ଗୋଟିଏ ଚରଣ, ଦ୍ୱାପର ଗୋଟିଏ ଚରଣ। ଭଗବାନ ଜନ୍ମ ହେଲେ ଦେବକୀଙ୍କ ଗର୍ଭରୁ, ଖେଳିଲେ ବା ଲାଳନ ପାଳନ ହେଲେ ଯଶୋଦାଙ୍କ ପାଖରେ। ଯଶୋଦା ତାଙ୍କୁ ଶୁଆଇ ଦେଇ, କ୍ଷୀର ଦହି ଦେଇ, କ୍ଷୀର ଖୁଆଇ ତାଙ୍କୁ ଶୁଆଇ ଦେଇ ଟିକେ ବାହାରକୁ ଯାଇଥିଲେ। ଏତିକି ବେଳେ ପୁତନା ନାମକ ଗୋଟେ ରାକ୍ଷସ କଂସ ତାକୁ ପଠେଇଥିଲା। ମୁଁ ତାକୁ ଖାଲି ସଂକ୍ଷିପ୍ତରେ କହୁଛି, ଭଲ ଭାବରେ ଯଦି ଶୁଣିବେ ଗୋପାଳ ଭାଇଙ୍କ ଠାରୁ ଶୁଣିବେ। ଆଉ ମୁଁ ଗୋଟିଏ ଘଣ୍ଟାରେ କ'ଣ କହିବି? ଯେତେବେଳେ ପୁତନାକୁ ପଠେଇଲେ ଯେ ତୁମେ ଗୋପପୁରରେ କାହାର ନୂଆ କରି ଛୁଆ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯାଇ ମାର, କ୍ଷୀର ଦେଇକି ତାକୁ ମାରିବ। ପୁତନା ଆସିଲା, ସୁନ୍ଦର ରୂପ, ନନ୍ଦଙ୍କ ଘରେ ଯଶୋଦାଙ୍କ ପାଖରେ କହିଲା, ଗଲା ମା ମୋର ଗୋଟେ ଛୁଆ ଜନ୍ମ ହେଇକି ମରିଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ମିଛ, ମିଛଟାକୁ ମଣିଷ କେମିତି ଭୋଗ କରେ। ମୋର ଗୋଟେ ଛୁଆ ହେଇଥିଲା ମରିଗଲା, ମୋ ସ୍ତନରେ ବହୁତ କ୍ଷୀର, ତାକୁ ପିଇବା ପାଇଁ କେହି ଲୋକ ନାହାନ୍ତି, ମତେ ବର୍ତ୍ତମାନ ଭାରି ଯନ୍ତ୍ରଣା ହଉଛି। ମୁଁ ଶୁଣିଲି ଆପଣଙ୍କ ଘରେ କାଳେ ଗୋଟେ ଛୁଆ ଜନ୍ମ ହେଇଛି ନା? ହଁ ହଁ, ଆଉ ଦଉନାହାନ୍ତି ମୋ ସ୍ତନରୁ ସେ କ୍ଷୀର ଟିକେ ପିଇବ। କୋଉ ମା ଚାହେଁ ନାହିଁ ତା ପୁଅ ଝିଅ ଟିକେ ସୁନ୍ଦର ହୁଅନ୍ତୁ, ବେଶୀ କ୍ଷୀର ଖାଆନ୍ତୁ, ବେଶୀ ମୋଟା ସୋଟା ହୁଅନ୍ତୁ? କୋଉ ମା ଚାହେଁନି? ପୁତନାଙ୍କ କୋଳରେ ଯଶୋମତୀ ପୁଅକୁ ଦେଇଦେଲେ, କହିଲେ ନେ ତାକୁ ଖୁଆଇବୁ। ଆଉ ପୁତନା ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କ'ଣ? ପୁତ୍ ନାସ୍ତି, ପୁତ୍ ମାନେ ପବିତ୍ର। ପବିତ୍ର ଯୋଉ ମା ପାଖରେ ନାହିଁ, ପବିତ୍ରତା ନୁହେଁ, ସେ ପତିବ୍ରତା ନୁହେଁ, ସନ୍ତାନ ବାତ୍ସଲ୍ୟତା ନୁହେଁ, ସେଇ ହଉଛି ପୁତନା। ଆଉ ପୁତନାର ଆଉ ଗୋଟେ ଅର୍ଥ କ'ଣ? ପିଲା ଚୋରଣୀ। ଯେଉଁ ନାରୀ ପିଲାମାନଙ୍କୁ ଚୋରି କରେ ସେ ହଉଛି ପୁତନା। ତେଣୁ ଇଏ ବର୍ତ୍ତମାନ ଆଇଛି କଂସ ପ୍ରେରିତ ଗୋଟେ ପୁତନା ଆଇଛି। ଯେତେବେଳେ ପୁତନା ଆଜି ପହଞ୍ଚିଲା, ପୁତନାକୁ ଦେଇଦେଲେ ଯଶୋମତୀ କୃଷ୍ଣକୁ। କୃଷ୍ଣ ଟିକେ ହସିଦେଲେ, କହିଲେ ତୁ ତୁ ସେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଥିଲୁ ହୋଲିକା, ତୁ ମତେ କହିଥିଲୁ ମୋରି ଭଳିଆ ଗୋଟେ ପୁଅ କ'ଣ ସେମିତି ବୁଲଉଛୁ, ତେଣୁ ମୋରି ଭଳିଆ ଗୋଟେ ପୁଅ ତୁ ପାଇବା ପାଇଁ
ଯେମିତି ତୋ ଭାଇ ମରିଗଲା ସେଠୁ କହିଲୁ ମୁଁ ଯଦି ତୋ ଭଳିଆ ପୁଅଟିକି ମୁଁ ପାଇବି ତୋ ତଣ୍ଟି ଯିବି ମାରିବି ମତେ ମାରିବୁ। ଯେତେବେଳେ ପୁତନାଙ୍କ ସ୍ତନରେ କ୍ଷୀର ପାନ କରିବା ପାଇଁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ପୁତନା କ୍ଷୀର ପାନ ଦଉଛି କ୍ଷୀର ସଙ୍ଗେ ପ୍ରାଣ ଶୋଷିଲେ ନାଶ ଗଲା ପୁତନା କ୍ଷୀର ସଙ୍ଗେ ପ୍ରାଣ ପୁତନା ଏକବାର ଯୋଉ ଦିବ୍ୟ ସୁନ୍ଦରୀ ରୂପ ହେଇଥିଲା ସେ ଗୋଟେ ବିରାଟ ନାରୀ ହେଇଗଲା ଆଉ ତା ହାତ ଗୁଡାକ ସବୁ ଗଛ ଡାଳ ଭଳିଆ ଆଉ ତା ମୁଣ୍ଡଟା ଗୋଟେ ବିରାଟ ମୁଣ୍ଡ ସିଏ ମରିକିରି ପଡିଛି କୃଷ୍ଣ ତା ଉପରେ ଖେଳୁଛ ଦେଖନ୍ତୁ ତୀର ପ୍ରୟୋନିଧି ବୃକ୍ଷ ନିବାସ ଘାସ କଟାକ୍ଷ ଶ୍ୟାମଳ কৃষ্ণ কমল নয়ন নীরজি কৃষ্ণ ভালে গোড় চলা সোহে ভালে অধরে ତେଣୁ ସଜ୍ଜନ ଚରେ ଚରଣ ଉଦ୍ଧବ କଣ କହିଲେ ଉଦ୍ଧବ କହିଲେ ପ୍ରଭୁ ସକଳ ତୀର୍ଥ ତୋ ଚରଣ ପତ୍ରିକା ଗୁରୁଙ୍କ ଚରଣ ଇଷ୍ଟଙ୍କର ଚରଣ ପିତା ମାତାଙ୍କର ଚରଣ ଗୁରୁ ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କର ଚରଣ ଚରଣ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ କେବଳ ପାଦ ନୁହେଁ ଚରଣ କହିଲେ ପଦ ମାନେ ପକ୍ତି ନମୋଇ ନୃସିଂହ ଚରଣ ଅନାଦି ये सबू हूँ चरण जिते पद लिखाई सबू पद गुड़ाक चरण तेरे सज्जन जी चरण को चिन्ह नहीं अनंत शोचंती
क्षीराब्धि समुद्र गोटे चित्र लक्ष्मी चरण सेवा करुछन आमे केबे आम बाप मांकर चरण सेवा करिछु तेणु आमे चंदनेश्वर पाखु आसिकी नना को कहू चरणामृत टिके दियो सेठी आमे चरणामृत पान करने इच्छा करूँ किंतु घरे जो चरण गुड़िक अच्छी गुरुजनकर चरण को नमस्कार कर पितामाता चरण को नमस्कार कर ये तुलसी वृक्षर चरण रे पानी टिके दे से मूर्तिका को टिके मुंडरे मार तुलसी के टिके पानी दे से पानी के टिके पान कर ये सब कथा आज आम भूली जाऊँ तेणु सज्जन कथा लंबी जाऊँगी तेरे ये हला बामन अवतार कथा भगवान कृष्णंकर भगवान कृष्ण होउछन्ति अवतारी पुरुष तेणु कृष्णंक चरणर कथा जेतेबेले गोपी माने कृष्ण को खोजुले नई बाली भितर से देखुले कृष्णंकर पाद चिन्ह कौटी पड़ी आपण माने शरत रास पढ़िले ताकू जानिबे भागवतर दशम स्कंद गोपलीला रे यह सब वर्णना ये होची च ये पाखे कहवा ज कहले ज्योति से ज्योति किए सूर्य चंद्रमा ग्रह नक्षत्र पृथ्वी मध्य जार ज्योति अच्छी से होउछन्ति ज आउ ज किए जनार्दन जनार्दन ओम कृष्ण मधुसूदन वासुदेव ये समस्त को खाइबा को दियंती से होउछन्ति जनार्दन समस्त को खाइबा को दिए किए माँ दिए छुआ को बाप दिए से परिवार को ये गोटे प्रकार माटी दिए आमको पवन दिए बंचिबा को समुद्र दिए जल को अग्नि दिए उत्ताप ये सबू होउछन्ति जनार्दन बंधु महांती जाजपुर पिला छुआ को नहीं पुरी श्रीक्षेत्र में पहुंचले पेज नला पाखे पेजरू टिके पीले शोइले तांको स्त्री पचारुचंदी तमर प्रा काले एठी कई जने बंधु अछंदी ना हाँ वो बंधु होउची जगतर बंधु एकमात्र दिन बंधु होउचन सेई किंतु राति बहुत हेलानी से सोई गलेनी काली सकाळू पौड़ फिटिले बंधु को दर्शन करिबे पिला माने थकी पड़ी पेज पीकि शोई पड़ी राति जड़े किए आसी कहूँ कि सुंदर कथा समस्त ठिकना तांका पाखे अच्छे हो
ଯାଜପୁରିଆ ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତି ହୋ ଯାଜପୁରିଆ ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତି ଉଠିଗଲେ, କହିଲେ କିଏ ତୁମେ? ମତେ ଡାକୁଛ? ନା ହଁ। କାହିଁକି ଡାକୁଛନ୍ତି? ନା ତମ ବନ୍ଧୁ ଏ ବଡ଼ ଦେଉଳରେ ଅଛନ୍ତି। ହଁ ସେଇଟା ତ ମୁଁ ଜାଣେ, ସେ ବଡ଼ ଦେଉଳର ବଡ଼ ଗୋସେଇ, ସିଏ ଖେଚୁଡ଼ି ଆଉ ଡାଲମା ପଠେଇଛନ୍ତି, ପୁଣି ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳିରେ। ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳିରେ ଆମ ଜଗନ୍ନାଥ ଆଜି ବି ଖେଚୁଡ଼ି ଖାଉଛନ୍ତି। ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସେଇ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳି ଖେଚୁଡ଼ି ଆଉ ଡାଲମା ଯେତେବେଳେ ପାଇଲେ, ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତି କହିଲେ କହିଲେ ଏ ଥାଳିଟା ରହିଲା, ମୁଁ କାଲି ସକାଳୁ ଆସି ନେବି। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାଙ୍କୁ ଉଠେଇକି ଖୁଆଇ ଦିଅ। ପିଲାମାନଙ୍କୁ ଉଠେଇଲା ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତି, ଇରେ ପୁଅ ଝିଅ ଉଠରେ ଉଠରେ, ଇରେ ବନ୍ଧୁ ମୋ ବନ୍ଧୁ ପଠେଇଛି ଖେଚୁଡ଼ି ଡାଲମା ଖାଅ। ପେଟ ପୂରେଇ ଖାଇଲେ, ଶୋଇଗଲେ। ସକାଳୁ ବଡ଼ ଦେଉଳରେ ଥାଳି ଖୋଜା ହେଲା, ଥାଳି ଆଉ ମିଳିଲାନି। କେହି ଜଣେ କହିଲେ ଥାଳି ସେ ପେଦନଳା ପାଖରେ ଗୋଟେ ପଲେ ଲୋକ ଶୋଇଛନ୍ତି, ମାନେ କିଛି ଲୋକ, ତାଙ୍କରି ମୁଣ୍ଡ ପାଖରେ ଥାଳିଟା ଥୁଆ ହେଇଛି। ଚୋର ବୋଲି ଭାବିକିରି ଆଇଲେ, ଥାଳିକି ଧଇଲେ, ଚୋରକୁ ବି ଧଇଲେ। ସିଏ ସିନା ଚୋରକୁ ଧଇଲେ, ଇଏ ପୋଲିସ ଏଇ ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ଆଉ କିଏ? ସେଇ ଯୋଉ ବଡ଼ ଦେଉଳ, ବଡ଼ ଦେଉଳେ ବଡ଼ ଗୋସାଇଁ, ବଡ଼ ଦେଉଳେ ବଡ଼ ଗୋସେ, ବଡ଼ ଦେଉଳେ ଜଗବନ୍ଧୁ ପରି ଜଣେ ସାମନ୍ତ ନାହିଁ, ବନ୍ଧୁ ଚଉଦ ତେଣୁ ସେ ପୋଲିସ ହେଇ ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ପୋଲିସ ପୋଷାକ ପିନ୍ଧିଲେ, ଗୋଟା ମୋଟା ସୋଟା ହେଇକି ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ତାଙ୍କୁ ତ ବଳିଆ ଦେଖିଛି। ମୁଁ ତ ଏକାଧିକ ବାର ଆଜି ଚନ୍ଦନେଶ୍ୱରଙ୍କର ପବିତ୍ର ତୀର୍ଥ ମାଟିରେ ମୋର ଭକ୍ତମାନଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ ସତ୍ୟ କହୁଛି, ସାମାନ୍ୟ ମିଥ୍ୟା ନାହିଁ। ତାଙ୍କୁ ଅନେକ ଥର ମଣିଷ ରୂପରେ ଇଏ ସେବକ ବଳିଆ ଦେଖିଛି। ଯେତେବେଳେ ସିଏ ବାହାରି ପଡ଼ିଲେ, ଏମାନେ ଯୋଉ ବନ୍ଧୁ ମହାନ୍ତିକି ଚୋର ବୋଲି ଧରିଥିଲେ, ସେ ଏମିତି ପେଲି ପାଲି ଦେଲେ ଯେ ଖଣ୍ଡିଆ ଖାବରା ହେଇକି କିଏ କୁଆଡ଼େ ଦୌଡ଼ିକିରି ପଳେ। ମୋର ସିଏ ଲୋକଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦେବନି, ଆଉ ଖାଇବାକୁ ଦେବ କିଏ? ଅକ୍ଷରରେ ଜ ଅକ୍ଷରରେ ସିଏ ହଉଛନ୍ତି ବଳଦେବ। ଜୟ ବଳଦେବ ସତ୍ୟ ବଳଦେବ।
ଆଉ ଏତିକି ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ବହୁ ବର୍ଷ ପୂର୍ବେ ବଳଦେବ ଯୋଉ ସ୍ଥାନରେ ଅଛନ୍ତି ସେଠି ଥିଲେ ଶିବ, ଶିବ ଶକ୍ତି ଥିଲେ, ଚନ୍ଦନେଶ୍ୱର ସେଇଠି ଥିଲେ। ବଳଦେବ ଶିବ, ଆଉ ବଳଦେବ ହଉଛନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ। ଇଏ ଗଲା ଜ। ଗ କଣ? ଗୁରୁ ଗୋବିନ୍ଦେ ଦିଅ ଅର୍ଥାତ୍ ଜ ଯଦି ଜ୍ୟୋତି ହେଲା, ଜ୍ୟୋତି ହଉଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଗତି, ପୃଥିବୀର ଗତି, ନକ୍ଷତ୍ର ମାନଙ୍କର ଗତି, ଇଏ ସବୁ ହଉଛନ୍ତି ଗ। ଏ ଯୋଉ ଆକାଶରେ ଦେଖୁଛନ୍ତି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ କୋଟି କୋଟି ନକ୍ଷତ୍ର, ଇଏ ନକ୍ଷତ୍ର ମାନଙ୍କର ଗତି ହଉଛି ଗ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଗତି, ପୂର୍ବ ଦିଗରେ ଉଦୟ ହେବେ, ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଅସ୍ତ ହେବେ। ପୃଥିବୀର ଗତି, ପୃଥିବୀ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଚାରି ପାଖରେ ବୁଲୁଛି, ସୂର୍ଯ୍ୟ ତାଙ୍କ କକ୍ଷରେ ବୁଲୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଗଟି ହେଲା ଗତି। ଆଉ ଗଟି କଣ? ଆପଣମାନେ ଏଠି ସତସଙ୍ଗ କରୁଛନ୍ତି, ଇଏ ଗୋଟେ ଗତି। ଏଇଠୁ ଯିବେ ମଣିଷ ମାରିବେ, ଆଉ ଗୋଟାଏ ଗତି। ଏଇଠୁ ଯିବେ ଖାଇ ପିଇକି ଘରେ ଶୋଇବେ, ଆଉ ଗୋଟେ ଗତି। ଏଇଠୁ ଯିବେ ପୁଣି ପର ନିନ୍ଦା ପର ଚର୍ଚ୍ଚା କରିବେ, ସିଏ ଗୋଟେ ଗତି। ଏଇଠୁ ଯିବେ ଗୋଟେ ଲୁଚେଇକି ମଦ ବୋତଲେ ଗୋଟେ ବୋତଲ ପିଇଦେବେ, ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ଗତି ହେଇଯିବ। ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଗୀତାରେ, ତୁମେ ହେ ମଣିଷ ମାନେ ତମେ ଯେତେ ପ୍ରକାର ଗତି କରୁଛ, ସବୁ ଗତି ପାଇଁ ମୁଁ ତୁମରି ଭିତରେ ରହି ତମକୁ ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଠିକ ଫଳଟା ଦେବି। ତୁମେ ଯଦି ଆଜିଠାରୁ ମଦ ପିଇବା ଆରମ୍ଭ କଲ, ଲିଭର ଖରାପ କରିବି, ହାର୍ଟ ହୃଦୟ ଖରାପ କରିବି, ବ୍ରେନ୍ ଷ୍ଟ୍ରୋକ୍ ହବ, ଲିଭର ଡ୍ୟାମେଜ କରିବ, କିଡନୀ ଡ୍ୟାମେଜ କରିବ, ପିଉଥା। ତତେ ମନା କରାଯାଉଛି ତାକୁ ପିଇନା, ତୁ କହୁଛୁ ନା ମୋ ବାପାର ମୁଁ ପିଉଛି। ଚରସ ଯିଏ ଖାଉଛ, ଯିଏ ବ୍ରାଉନ୍ ସୁଗାର ଖାଉଛ, ଯିଏ ଗଞ୍ଜେଇ ବି ଖାଉଛ, ଖାଅ। ଆମେ ମନା କରୁଛୁ ଖାଅ ନା। ବିଡ଼ି ସିଗାରେଟ ବି ଖାଉଛ, ତାକୁ ଖାଉଛ, ଖାଅ। ରୋଗ ନିଶ୍ଚୟ ହବ, ଗତି। ଯିଏ କ୍ଷୀର ପିଉଛି, ପଇଡ଼ ପିଉଛି, ଆଖୁ ରସ ପିଉଛି, ଫଳ ରସ ପିଉଛି, ତାକୁ ରୋଗ ହବନି, ହେଲେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ମେଡିସିନରେ ଭଲ ହେଇଯିବ। ଗତିରି ଭର୍ତ୍ତା, ଅର୍ଜୁନକୁ କହିଲେ ଗତିରି ଭର୍ତ୍ତା, ପ୍ରଭୁ ସାକ୍ଷୀ, ନିବାସ ଶରଣଂସୁ, ପ୍ରଭବଂ ପ୍ରଳୟଂ ନିଧାନଂ। ସେଇଠି ସକାଶେ ଆମେ କ'ଣ କରୁ? ଗୁରୁଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ, ଭବ ସାଗରତା କାରଣ ବିନା କେହି ତୁମକୁ ଉଦ୍ଧାର କରିପାରିବେ। କାଲି କହିଥିଲେ, ଆଜି ପୁଣି କୋଉ ସେ ପଦଟି?
ये मोह ये भव मोह माया कल्पे गुरुंको बिना मुक्ति ना। जय जय श्री गुरु प्रेम कल्पतरु अद्भुत जांक प्रकाश इह ये आ तिमिर सुचंद्र की जय जय श्री गुरु प्रेम कल्प जय जय प्रेम कल्प जय जय ग कहले गंगा सी होउचंती निजे सुभद्रा ग कहले गुरु ग कहले गोविंद ग कहले गायत्री ग कहले गंगा सकाळ उठिब आग मुहरे आग पात्रे बासी पानी पीब मुह धोइब गंगा को स्मरण करिब गंगा तेणु ज कहले बलदेव ग कहले सुभद्रा ना दी कौन ये जो मुझे बही मु किए बलिया मु बलिया नुहे मु आत्मा तमें सब जी बहीच तमें सब समस्त गोटे गोटे ना अच्छी कि समस्ते आत्मा हा बोली कौन डाकिबा आत्मा आत्मा आइला आत्मा आस आत्मा खाओ आत्मा शो एमती कौन कहीपर कि तेणु आत्मा को टे चिन्हवाई विभिन्न ना अच्छा मो आगे यहीटा कौन थुआई यहाँ कौन हाना कौन माइकी माइकी ये कौन जलुची इलेक्ट्रिक से आम सुरेन्द्र राणी कौन धूपकाठी नगेगी बुलाऊला सी कौन धूपकाठी तार गोटे ना अच्छी ये अच्छा तुलसी सेठी अच्छा चंदनेश्वर ये हूँ जगन्नाथ मुरुगा बादल बाबू ना बादल बाबू श्रीहरि का ना श्रीहरि अनंत का ना अंत जिते सब ना अच्छी ये हूँ सूर्य सी हूँ चंद्र ना मोटे 5-6 ताकू मिसेई सजेगी गुड़ाए कहती प्रथम ना हूँ सूर्य नाम भगवान
द्वितीय नाम हूँ चंद्रमा नाम भगवान तृतीय नाम होउछन्ति पवन नाम भगवान पवन नंदन केवल हनुमान नुहति आमे सब पवन नंदन पवन टी ओइखिना बंद हो गला आमे मेडिकल जीवु कि पोता हब कि पोड़ा हब अरे मु आरे सूर्य एक गणिकी कहूनु चंद्र पवन अग्नि समुद्र वसुधा एतिक ना नाम एतिक तेरे आउ गोटे दीटा अच्छी ताकू न पुरेल हबानी बापा बापा बोऊ केते मिले आदे बा कहले बा कहले बाइया बा कहले बाई मन हो बसी हंस को खे बाई हंस उड़ी तो खाली आपण कहबे मु केवल भजन करी बापा बोऊ बापा बोऊ बापा बो सी बड़ा बहुत सी भी गोटे विराट कथा हो गला प्रथम एक ब्रह्म थिला सी है प्रथम एक ब्रह्म थिला अरे एमती कौन कर प्रथम एक ब्रह्म थिला द्वितीय आता देखिल ब शब्द है बापा एक ब्रह्म द्वितीय प्रकृति होइला प कहले प्रकृति आ कहले आत्मा ये प्रकृति पुरुषंकर मिलन रे जन्म हेले आत्मीय शोधन यही होउछन्ति बापा बोऊ बोऊ कहले ओंकार ब्रह्म सकल मंत्र मध्य आपण किसी मंत्र जानी ना खाली ओम कहले भी हो गला अच्छा ऊ कहले जी आमको उद्धार करिवे किए उद्धार करिवे गुरु ही उद्धार करिवे ये नावे गुरु बो को अनेक लोक डाकती माँ माँ दिखिए माँ कहले माटी वसुधा माँ कहले मो आउआ मो कहले मथा बा मस्तिष्क आ कहले आत्मा बा हृदय ये देखु बापा माँ बो
ये तीनटा जाक मंत्र को जोड़िकी सबुदिन जप करूना एते जप सब शिखिच बहुत जप करुच गुरु मंत्र जपुच हे तारिणी माँ मंगला माँ समक माँ समक केवल बापा बो माँ बापा बो माँ बापा बो माँ समस्ते गोटाए दिन ए गोटाए दिन नुहे सबुदिन 2-3 थर अंतर बापा बो माँ बापा बो माँ बापा माँ मरीगले के तथापि तुमको जप कर यज्ञ ना जप यज्ञ आम कथा पढ़ी पुणी बालेश्वर जीवी तेरे सज्जन ज ग ना आउ ना कले नाम आम तो श्रीहरि बाबू ये अच्छा हरि नामे की रस अच्छी पान कला लोक सेना हरि नामे बाबू यही हरि शब्द को नहीं जदि आम आलोचना करवा केते दिने 2 दिन 3 दिन बीतीज केवल आपण मैंने ये जानी भागवत शेष कला बेलू पढ़ती हरिंक नामे बांध बेला बारिक शेष का अच्छा जग नार हेले निजे जगन्नाथ नारायणम परांग देवा नारायणम परांक्षरा नारायणम परांगति नारायणम परांमुक्ति जर हेले बड़देव गर हेले सुभद्रा नार हेले जगन्नाथ जे थरे किए सत्य जुगे थ किए नृसिंहनाथ नाथ त्रेते जुगे थ किए रघुनाथ रघुनाथ द्वापर जुगरे नाथ किए गोपीनाथ कली जुगरे नाथ किए जगन्नाथ आउ नाथ किए प्राणनाथ प्राणनाथ जो प्राणनाथ आम बंचेचु प्राणनाथ प्राण तारीगले मरु तेणु जगन्नाथ बलदे सुभद्रा
ତେବେ ଜଗନ୍ନାଥ ବଳଦେବ ସୁଭଦ୍ରା ଜଗନ୍ନାଥ ଥରେ ରହିଲେ ସୁଦର୍ଶନ। ଏ ସୁଦର୍ଶନ କିଏ? ସିଏ ହଉଛନ୍ତି ସୁଦର୍ଶନ। ଗୁରୁଙ୍କୁ ନମ ନିବନ ଆକୁ ମନେ ରଖିଥିବେ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଗଲେ ଜ କହିଲେ ବଳଦେବ, ଗ କହିଲେ ସୁଭଦ୍ରା, ନା କହିଲେ ଜଗନ୍ନାଥ, ଆଉ ଥ କହିଲେ ସୁଦର୍ଶନ। ଏତିକି ଅନ୍ତର କହିବେ। ତାପରେ ବଳଦେବଙ୍କୁ, ସୁଭଦ୍ରାଙ୍କୁ, ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ, ସୁଦର୍ଶନକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଟିକେ ଅନେଇଦେବେ। ସମୟ ଥିଲା ବଳଦେବଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ବସିଥିଲେ ଚନ୍ଦନେଶ୍ୱର ଶିବ, ସୁଭଦ୍ରାଙ୍କ ସ୍ଥାନରେ ଥିଲେ ଦୁର୍ଗା, ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ଦଧିବାମନ ରୂପରେ ଥିଲେ। ଆଜି ସମୟ ବଦଳି ଯାଇଛି। ଶହ ଶହ ବର୍ଷ ପୂର୍ବର କଥାକୁ ଆଜି ଆଲୋଚନା କରି ଆପଣମାନଙ୍କୁ ବିଭ୍ରାନ୍ତ କରିବାକୁ ମୁଁ ଚାହେଁନି। କିନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥ ଶବ୍ଦକୁ ଉଚ୍ଚାରଣ କଲେ ଆପଣମାନେ ଏତିକି କଥା ଜାଣିବେ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଚ କହିଲେ ଚରଣ, ସାଇରାମ କହିଲେ ଏ ସମସ୍ତେ କହିଲେ ନା ସାଇରାମ କଣ କହିବେ? ମାନସ ଭଜରେ ଗୁରୁ ଚରଣ ସବୁ ଯାକ କଥା ଆସିକିରି ସେଇ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା। ସ ପରେ ନଟି କଣ? ପ୍ରଥମ ନଟି ହଉଛି ନମ୍ରତା। ନମଇ ନୃସିଂହ ଚରଣ। ଧନେରି ଗରବ କରନା ଭାଇ, ମନେରି ଗରବ କରନା, ଜାତିର ଗରବ କରନା ଭାଇ, ଧନେରି ଗରବ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଜନେ ସର୍ବେ ଅଧି, ଧନେରି ଗରବ ରାଖନା। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭଜନେ ସର୍ବେ ମନେରି ଗରବ। ଇଏ ହଉଛି চ ন ন ପରେ ଆଇଲା ଦ ଦଟି କଣ ଦ କହିଲେ ଦର୍ଶନ ଜୀବନରେ କଣ ଦର୍ଶନ କରିବ ଯେ ନିତ୍ୟ ଇଷ୍ଟ ଧର୍ମ दर्शन क्या करिब बिछणारू उठिल आग हृदय को मन भितर दर्शन कर पाद जिते वसुधारे पकईब वसुमाता को माने मन भितर नमस्कार टे जड़ब। अच्छा जल व्यवहार कल गंगा बोली नमस्कार कर ये सब हूँ माने द सूर्यंकर दर्शन चंद्रमार दर्शन साधु दर्शन गुरु दर्शन ब्राह्मण वैष्णव दर्शन पितृमातृ दर्शन गुरुजन दर्शन पुरोहित दर्शन ये सब हूँ दर्शन शांतिर दर्शन गुरु दर्शन गुरु
न द द कहले दर्शन प्रथम दर्शन होउची हृदय को चिंतन करिया एईटा को जम्मा छाड़बनी द्वितीय है गुरु को दर्शन करवा आकु केबे भूलिब नहीं पिता माता खबर बुझीबा आकु केबे हैरान करिब नहीं तेणु केते सुंदर कथा आम शास्त्र भितर अच्छी खाली एतिकी कथा चंद न गोटे न होची नम्रता आउ गोटे न होची नमस्कार नमस्कार प्रिय भानु नमस्कार प्रिय भानु अभिषेक प्रिय विष्णु हाँ अभिषेक प्रिय शिव उपचार प्रिय विष्णु ब्राह्मण दक्षिणा नाई ना हाँ ब्राह्मण भोजन प्रिय कहीं मु खाई मु कौन भोजन मत ही भोजन कर अरे भोजनटा हम समय ब्राह्मण को दबा आम सब उपास रहा से सब कथा समस्त सर्वं खलु उदं ब्रह्म जीवरे दार दया नहीं उद्धव चंदार जीव ब्रह्म को सेवा कर गुरु को वंदना करा ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ति द्वंद्वातीत पढ़ एक नित्य हृदि कंदर भास्कर तुम्हें भी सुप्रजा पति ब्रह्म रात्पर वेद बने गुरुदेव जय सद्गुरु ईश्वर प्रापक मीना जगन्नाथंकर तत्व यही होगी चंदनेश्वर तत्व ईश्वर सर्वभूतानां हृदय सज्जन तिष्ठति तेणु सज्जन गोटे ये अंचल गोटे प्रोग्राम हम बोली मु भावी नी हौ हौ है जहाँ है से भगवान को इच्छा ही जहाँ है बहुत भल मु फेरी जीवी मोर अन्य कार्यक्रम ओडिशा बाहर विभिन्न स्थान हम ओडिशा रे भी हम तारी भितरे आमे ये अंचल आमे देखिबा 2-3 दिन समय रखिबा एवं ता पूर्वर खूब शीघ्र माने मासे को मासे 1.5 मास भितरे आपण मान पाकु प्रोग्राम रो गोटे कागज आसी पहुँचो प्रथम प्रोग्राम जहाँ भी हो आमर सीटा कौन हो गोविंदपुर हनुमान मंदिर प्रथम पहुँची एवं तापर जहाँ हम शेष